हाँ तो भैया हमारी गांव में आइल न एगो बार बेचे वाला तो बार बेचे वाला लोग बोलैनी है पीछे उ करीब बात से बाल अपन धरे लगनी हम झोला में। आ झोला में धोइले के बाद भैया हम लेके निकल गनी है बंगाली भात भात के लगे। तो बंगाली भात के अब निकलनी है अपनी झोला में से बाल और उनके हाथे में देनी है भैया। उ लेके खूब ओके मिसे लगना मिसले के बाद भैया ओके तरजुई पे जब धोइन हुन तो भइल फाइनली हमार 22 ग्राम एकदम राइट भइल। अब 22 ग्राम के बदले में भैया हमके मिलल है एगो भदेली। अब भदेली लेके उछलनी है या फिर ओके हम टुनटुनैनी है टुनटुनैले के बाद भैया उनका डमरू लेके एकदम पूरा डिग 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 पूरा बजैनी है। बड़ा मजा आयल भैया बजेले में। तोले उनमें से रात पापड़ी निकलना और बंगाली भात भात दिए लगना ढुड़कैया गुल के देत रहे और हंसतहू बने बड़ा। आ देले के बाद उन्हन के फिर अपनी हाथे हम निकलनी है रात पापड़ी। आ दे दनी है बूढ़ा के बूढ़ा वाला बाल। आ ओकरी बाद से बूढ़ा वाली बड़ा हंसे लगली है हो भैया ई हंसले के बाद पूरा के लोइया बनावतली। आ लोइया के बनाए के बाद खैली है और खैले के बाद है हमन बंगाली भात भात हमार हो गेले। जब बोलो खत्म रोग लाइक करिए शेयर करिए कमेंट करिए जरूर।